नमस्ते दोस्तों, मैं प्रमोद सिंह उपस्थित हूँ आज एक गीत को लेकर, जिसको मैंने खुद लिखा है और वो गीत भोजपुरी भाषा में है। ये गीत उन युवाओं के ऊपर आधारित है जो अभी भी नौकरी की तलाश में हैं। तो चलिए उस गीत को शुरू करते हैं और हमें आशा नहीं पूरा विश्वास है कि आप लोग अपना आशीर्वाद मुझे जरूर देंगे और इस भाई को सपोर्ट करेंगे। तो ठीक है दोस्त, चलिए शुरू करते हैं। बबुआ जब पैदा भइलन, बबुआ जब पैदा भइलन बाजल खूब बधाई। बबुआ जब पैदा भइलन बाजल खूब बधाई। बाबू तो इतराते रहलन, बाबू तो इतराते रहलन, पूरा घर हरसाइल। आस पड़ोस सब कहे लागी, आस पड़ोस सब कहे लागी, भैया गोइला जीत। आस पड़ोस सब कहे लागी, भैया गोइला जीत। अब तो तुहार बुढ़ापा बीती बिना कौनो टीस। पढ़त पढ़त जब बबुआ गइलन, पढ़त पढ़त जब बबुआ गइलन 30 के उम्र पाई। बाबूजी के लागे लागल हुई अब रुसवाई। पढ़त पढ़त जब बबुआ गइलन 30 के उम्र पाई। बाबूजी के लागे लागल हुई अब रुसवाई। सरकारी नौकरी ना मिलल, सरकारी नौकरी ना मिलल, बबुआ भइल नकारा। सरकारी नौकरी ना मिलल, बबुआ भइल नकारा। आस पड़ोस सब कहे लाकी तो भइल हमारा। आस पड़ोस सब कहे लाकी ई तो भइल आवारा। बबुआ के माथे पे लागल, बबुआ के माथे पे लागल बेरोजगार के ठप्पा। बबुआ के माथे पे लागल बेरोजगार के ठप्पा। बड़का चाचा कहेलन की पढ़त न रहे पक्का। इहे बा दुनिया के रीत, इहे बा दुनिया के रीत, चाहे कतनो कर पढ़ाई। इहे बा दुनिया के रीत, चाहे कतनो कर पढ़ाई। जब तक नौकरी ना मिली सबे दूर दूर आई। यही से प्रमोद कहेलन नया रास्ता खोजा भाई। यही से प्रमोद कहेलन नया रास्ता खोजा भाई। काहे की सरकार गोइल बा सबे नौकरी खाई। यही से अब हाथ में राख, यही से अब हाथ में राख बबुआ कौनो काला। यही से अब हाथ में राख बबुआ कौनो काला। नाही तो जिंदगी में होई बहुत बड़ा घपाला। तो ठीक है दोस्त, ये मेरा छोटा सा प्रयास था। आशा है आप लोग मुझे सपोर्ट करेंगे और अपना आशीर्वाद मुझे देंगे। लव यू दोस्तों, ऑल द बेस्ट।